कारण उचेती निसर्गेर कोप छ, आजच कार्यक्रम वेणो, हमारो प्रेम भियान ई कार्य घडाणो अन आजच निसर्ग राजान हानू करणो। वही आच वात छ, कारण का जेन पाणी कच, जल म्हणजे जीवन छ। आणि हबाल सुंदर असे प्रकारे जत्रा जत्रा केतो आवच, वर्णन करतो आवच। हमारो डॉक्टर साहेब सुंदर असे शब्देर माई तमनेन समजान को अन वोज वात फक्त थोडासेक माई जाताणीन वात बरोबरच छ की जेने करताणीन आपण वन जेन 17वी अष्टकमळ, जेन जीवात्मारो घर को नाभिस्थान सुट्टी रेकन, पछ अष्टकमळ कते चीज बा। आता जठराग्नीच। अन जठराग्नी कन बळ छ हानू संत केरच बे ज्ञानेश्वर महाराज। तरी पण वोरे नुसार जत्रा वोन वर्णन करतो आवच, वतरा सुंदर असे शब्देर माई वर्णन कीदो। अन वसोच कार्य घडतो र, कारण एक भजन नानक्यासो बोललू छु। आणि मधुकर महाराज वापटा ये मारे वेळेर माई कार्यक्रम करिय, असो म जाहीर करू छु। माऊली सेवालाल भगवान की जय, ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। मारे जीवेन बरकड रे बाळा, हात कोनी लागो तारे बापेर। माया नदीरी पूर आई जाओ, ए जीव जाय वाळो बिन घोरी रा, तारे बाळेन कड रे बा, हात कोनी लागो तारे बापे। ए भरी नदी पूर आई जा, जीवडा मारो जावा चाने। हा। मारे जीवेन बरकड रे बाळा, हात कोनी लागो तारे बापेर। शाबास। भरी नदी पुरेरी आई जा। वा। जीवडा मारो जावा चाने। अब याडीन मरे देर छ क बार काढेर छ, अब आपण देखेर छ। हाव। कारण का? माया नंदी पूर आरी छ। आरी छ। हॅलो। अन वो पुरेरे माईती। शाबास। अरे जे टाइमे पर आवडा को बाळा लेताणीन याडी चली गी। अन नंदीरे कन जाताणीन भिया टाकणी। टाकणीर पाणी गोरी आयो। ए गोरिया ती करिया जारो। भैयो, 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 आज। हात कोनी पुररी मारे बाळेर। ऊ खबर बापेन केरो चा। लागो तारे बापे। हा, हा, भर नदी पुरेती जारी। ए जीवडा मारो जा। हा, अब टाकणी कन पाणी आवगो, गोडिया चलो गो। अन गोडिया ती कडिया कन आरो छ। अन छोरा, याडी, माया भारी खराब छ ज्ञानेश्वर भिया। शाबास। अब हमाल सुंदर मन वाटरो तो कोनी, ईसापूर गाम। परंतु ईसापूर तो भारीच भरोभरो दिकारो रे बापू। लट लटकण की करेन कर री छ। शाबास। कारण का? अन आचो गाम छ। एक नंबर छ, आचो। वो हमारे एक बापू बेटो छ, सेला ओढताणी। एक नंबर गाम छ, आचो बोले तो आचोच महाराज। नी तो। नाही तर हांगे ताळे मारायचं न का हांगे करन डबल कुटच। कोनी रे भिया। हा। वो सो छे। परंतु जेन ज्ञान कथे सो पूत हमारा। कथनी कथे सो नाती। अरे रा रया सो गुरु हमारा। हम उनके है साथी रे। ज्ञानेश्वर भिया, छाती ताणी पाणी आवगो, याडी केन लगी बेटा जो मत परली काटेन। हा। तार वाया भेगोच काई? हा। वाया भेगोच। वाया भेगो नी महाराज, काई कुंवारे छा काई हम? वाया भेगो। येरो। ओरही भेगो। वाया भेगो, बालबच्चा भेगे, पोती पोत भेगे, ऑपरेशन करान मोकळे चोकळे तारलार फररे, अब काईच। वा। पच वाया भेताणीन तांडरी कतरीक कर मेलो छी। हा। बीर कतरीक छ तोन? एकच। सबनेन दी बीर छ। हा। दी। दी। हा। दी बीर कच बापू, हम एक एक साडी लेलेन परेशान वेरे छा। शाबास। अन वो दी म कोनी हनु केवाळो, मन जतरा कळच वतरा, कारण मार बाप छो, मार गुरु नाही छो। मन तम जे कियो जको मान्य रेवाळो। मन राजान दी बीर छ। निरुत्ती आणि परुत्ती। अब जना वो टाइमे पर भी आतरा पाणी आवगो, याडी केरी छोरान पर जायेर छेनी, छोरा मानरो कोनी, छोरा कडिया आतरा पाणी माईती परली कात चलो गो न याडीर छातीन पाणी आवगो। हा। याडी हात पकड तोन बार काढलू छू के लागो। वाह। जना छोरा केन लगो, याडी हात पकड तोन बार काढलू छू, पण याडी केरी छ बेटा, म हनु बार कोनी आती, जत तार बापेर हात न लागो विय। वोत। वोत जर पकडन काढतो वीस, तो बार आवू छू। तो बार आवू छू, नाही तो मार जीव जावच के लागो। शाबास। परंतु वो टाइमे पर अब तूही के मेलो छी, म वाया कर मेलो छू। हावडी। बीर छ, बालबच्चाच ऑपरेशन वेगे। हाव। पच, अब तोन ई वात मालम रेन चावच। काई? मारी वात मान रे बाळा, हात कोनी लागो तारे बापे। हा, हा। ए माया नंदीन पुरा। ए जीवडा मारो दा। हा, अब छाती कंती गच्चीन पाणी आवगो, याडी लांबो हात कररी छ, बेटा पकड रे, बेटा पकड रे, जुजु पाणी वर वर खेचरो छ। हा। अन वर खेचेर बाद छोरा आंग थडी पर आवन नंदीर माई पडई पड। ओतरा टाइमे पर, ए बेटा, देख के लागो, अब मार जीवडा जावच। हावडी। पच छोरा वोर याडीन जाय दिनो हे काई? कोनी। मरे दिनो हे काई? कोनी। कोणसो छोरा छ याडीन मरे देवाळो? कालो घाल जाती तू। कालो घालू। बोलू करे, बोलू करे, बोलू करे। भिया। जरसे गडबड मत करनी बाबा। पकडो हात मारी याडीर। हा। जीवडा जावा पाणीमा। भैयो, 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 भैयो। कत हात कोनी लागो तारे बापेर। ए खेचाच छोरा याडीन। ए तारे बापेरी कदर रे बाळा। ए करला विचार तारे मनेमा। नंदी याडी जारी भरन। जीवडा मारो जाव। हा, बेटा जाऊचू रे, जाऊचू के लागो। परंतु छोरा काढो। काढो पकड लिदो याडीन। याडी डिगल्या के लागो बार। जसो पकडते बरोबर याडी वरले थडी पर। अन वरले थडी पर जाताणीन छोरान केन लगी, बेटा, मानिव के लागो तोन। हाव। अब जना एक दन अचानक वात हनुज घडगी भिया। चले जाव। अन जायेर बाद भजनेर माई हनुज केना को म की भा, जत बापेर हात कोनी लागो, वोते ती छोरा याडीन बार काढ लिदो। हाव। जना माटी केन लगो की भा, प्रत्येक जागे पर हात लाग मेलो छी याडी। लागोच, लागोच। याडीन हात लागेर बाद म को एक जागा अस छ शरीरेर माई की ओत बापेर हात लागेनी न लागोई कोनी। शाबास। अन वोते ती छोरा बार काढोच। बाळदेवी चंदा दोन मारू तुकारी। खबर के देस मारी रे। भले, भले। याडी बेटारी जोडी तमारी। आहा। वो तो संतेर की दे तयारी रे। हात तू मारी मान रे बाळा। वा, वा, वा। ए जीवडा मारो जाव। हा। वाट मारी मन रे बाळ, हात कोनी लागो तारे बापेर। नंदी याडी पुरेती जारी। जीवन मारो जावो चालेरा। जना ओ टाइमे पर अब कोई कोई काई केरेच, कोई कोई काई केरेच। अब तम कियो भा महाराज तूच क। अब मन कनाई कनाई जो कोण मन कोई बात केदच करन तमार ताणी लान मेल दुचुक भा। मन नजर आये तो कतीतरी मळ जाय, असी अपेक्षा ती। परंतु हमार हबाल महाराजेर शब्द र खूब सुंदर असो को अष्ट कमळे पर, जेन अष्ट कमळे पर म्हणजे नाभी स्थानेर माई आत्मारो सवास, आत्मा एक छ कदी। आत्मा एकच छ काई कोनी महाराज? तो ना आत्मा तार बापे नाम छ काई कोनी आत्मा? चलो, एक रोज उघडो चलगो कस। वा। कारण का की परिवारच वसो छ भिया, सुंदर असो माया मोहनीर जाळेरे माईती, येरे माईती, जत भा ई मानव, मानुष होना मुश्किल है, सात कासे होय। हा। नर एक बार करनी किया तो नर का नारायण हो जाए। करताणी ये सबन बेटे जो कोण देव छ भिया। हाव। ये देव छ देव। सब देव। ये देव। हा। अन वो याडी देवी। देवी वेगो। ये देव आणि देवे कंतीन अतरा निर्माण छ। शाबास। पछी आबादी विचार काई समजलो। हाव। काई म्हणजे येंदून कुणसी देव समजो पछ बाकीर। हा, सेवालाल, जेठालाल, बामणलाल, पण रामचंद सात, ये से देवच। हबाल तम हम सांभळे, ये से देव। हा। वोवडी देवी। वोवडी देवी। सामकी याडी, लक्ष्मी याडी, पार्वती याडी, सकुबाई, मीराबाई, जनाबाई। हावनी भिया। चराचरे वास करेवाळी याडी। वोच छ। चराचरे वास करेवाळी छ ना, आचो चालरो जुगडो नास करेवाळी वो। ए, वा। आता न केणु भाऊ। हा। कारण का की वो छे रे। छेनी। आहा। जे जग निर्माण करेवाळी याडी छ। तमच छो या। तमच छो याडी। हा बा। करताणी अब आंगेर जलमेर माई जर देखेर विय तमने ना हमने ना आंगेर जलमेर माई। हाव। म्हणजे येर आंगेर अवतारेर माई। पेले अवतार हमार डॉक्टर साहेब को हबाल सुंदर असो को 10 राक्षसेन मारेर बाद जगदंबा याडीर। हाव। पेले अवतारेर माई जगदंबा याडी पार्वती अन वोर मालक शंकर भगवान। शंकर भगवान, बरोबर। अब या अवतारेर माई, हा, जगदंबा याडी अन बाप। वो काय मालक? सेवा भायान केरेचा धोक स बापू। हाव। पण एकांदी कोई विचारे काई धोक स याडी करन। केच कोनी। जगदंबा याडी करन केरेचा धोक स याडी। पण वोर बाप। पण बाप कच करन विचारे म्हणजे वोर मालक। हा। काई आचे शब्द धुंडन देरेच भडा। हाव। ज्ञानेश्वर भिया भजन खूब हे बापू। हाव। खूब हे। पण अतरा ज्ञानेर भजन कोनी हुए। असे भजन कोनी हुए। ज्ञानी भजन, ई गामच छ असं। वा। अरे, आव दे, वेगो जर कमी जास्त वेगो, पाणी आव का भला गतप लेत नी। अरे, अरे, बिजली चमकली तर रे थांबले चालते। हात जोडू रे भाया तार पगु पाडू रे। वा भाई वा। धकिया बेटेर तारे कन सुख माग रे। वा भाई वा। भाया ओ भीमारो, ए भाटारो घोरायो नगारा ए। हाव। रुडिया जो हुन किरो छोरा नायका, रुडिया जो हुन किरो छोरा। कुणसे नामेती हाक मारा, नामेती हाक मारा नायका। रुडिया जो हुन किरो छोरा नायका, रुडिया जो हुन किरो छोरा मार नायका, रुडिया जो हुन किरो छोरा। नायका। रुढिया दोहन किरो तो रा मार नायका, रुढिया दोहन किरो तो रा मार नायका, रुढिया दोहन किरो तो रा। जंगल जंगल चराते ते ढोर, टेकडा खोळाती बांधते ते घर। टेकडा खोळाती बांधते ते घर। जंगल जंगल चराते ते ढोर, टेकडा खोळाती बांधते ते घर। टेकडा खोळाती। शिकायो शाळा, किदो एक मेळा, जगेम चमको तारा, जगेम चमको तारा, मार नायका, रुढिया जोहुन किरो छो रा। मार नायका, रुढिया जोहुन किरो तो रा मार नायका, रुढिया जोहुन किरो तो रा। छे नामती हाक मारा, कुण छे नामती हाक मारा, मार नायका। रुढिया जोहुन किरो तो रा मार नायका, रुढिया जोहुन किरो तो रा मार नायका, रुढिया जोहुन किरो तो रा। बंजारा समाजेरो तू गोरमाटी, गोर गरीबेन खरायो रे बाटी। बाटी, गोर गरीबेन तू खरायो बाटी। गोर गरीबेन खरायो रे बाटी। देश छोडतानी गोतो परदेश थेट, देश छोडतानी गोतो परदेश थेट, लायो है बीटेरो सरा, लायो है बीटेरो सरा, मार नायका, रुढिया जोहुन किरो तो रा। मार नायका, रुढिया जोहुन किरो तो रा मार नायका, रुढिया जोहुन किरो तो रा। याडी भुण्याई, याडी भुण्याई फुलसिंग पिता, ओरे पेट जन्मो गरीबेरो दाता। ओरे पेट जन्मो गरीबेरो दाता। दास कवि केरो गोरे गामे वाळो, दास कवि केरो गोरे गामे वाळो, केरो ज्ञानेश्वर छोरा, केरो ज्ञानेश्वर छोरा, मार नायका, रुढिया जोहुन किरो तो रा। मार नायका, रुढिया जोहुन किरो तो रा मार नायका, रुढिया जोहुन किरो तो रा। नामती हाक मारा, नामती हाक मारा, मार नायका। रुढिया जोहुन किरो तो रा मार नायका, रुढिया जोहुन किरो तो रा मार नायका, रुढिया जोहुन किरो तो। रोहिदास चंपती पवार, नाईक साहेबेरे पोवाडा 51 रुपया सप्रेम भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। प्यारे भाइयों, आटेर नायक कारभारी, सरपंच, उपसरपंच, टंटा मुक्ती अध्यक्ष बालगोपाल, तरुण मंडळी, वसे हमार माता भगिनी, आज ये घरे वास्तुक प्रमाणे जे आमंत्रित हमार ज्ञानेश्वर महाराज सावळी, कोण काई? ज्ञानेश्वर महाराज डॉक्टर साहेब सावळी वाळो, ओरे साथोसाथ हमारो भाई देवीचंद महाराज भागत, ये सुंदर अशा प्रकारे ये भारी कवी छ। ये समोर तो ये लड्डर लागत बोलेर। हा, मोठी लक्झरी छ। ये मोठी लक्झरी छ आणि। हा, डिझेल चालच, पण आपण बी नानक्याशी ऑटो छ, किमेती किमेती झल्ले जावा आपण। करताणी, हा, मन मान मळो, ये हमारे घरे वास्तु प काई उनु नाम प्रेम सिंह, प्रेम बंजारा, यूट्यूब वाळो, आमंत्रित किदो, मन मारो ही भाग्य, हमारे ते दी दन रेगे त्यात। हा। बंडू भिया स्वर्गवासी वेगो। भगवान, हमारो ज्ञानेश्वर, प्रल्हाद महाराज, अनिल महाराज सोबतच रहा। करताणी प्यारे भाईयो, मन मळी वेळ तमार समोर सादर करेवाळो छू। थोडाच वेळ बोलेवाळो छू, बोलेवाळा आज हमारे आज उंदूर बकम बाकी पडेच। हा। सध्या हुसळेरच पडेच। पण मारे एक हात जोडे विनंती छ की तम बरोबर तमार चाले ती चाले दो। हा, लोकून पटानच दो, तारोई नंबर छच। हा। कोनी काई? करताणी मन मळी वेळ तमार समोर सादर करेवाळो छू। सद्गुरुनाथ महाराज की जय। सेवालाल भगवान की जय। तपेश्वरी रामरावजी महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। गुरुवर्य तुकारामजी महाराज की जय। ज्वालामुखी आदिमाया शक्ति की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। समुद्रे पर मलाण छेनी, समुद्रे पर मलाण छेनी, सेवा भाया सवी बंजारा समाजेन देव छेनी। हाव। अन वो बाजा बजाय करताणी आपणे बजावणा लागच। शाबास। करताणी वो परमात्माना हात जोडा आणि विषय सुरुवात करा। हा। हो। आजोनी, आजोनी सेवालाल र, आजोनी, आजोनी जेठालाल र, आजोनी, आजोनी हीरालाल रे, आजोनी, आजोनी नंदलाल र। ए आजोनी, आजोनी सेवालाल रे, आजोनी, आजोनी बाबालाल रे, आजोनी, आजोनी सेवालाल रे, आजोनी, आजोनी बाबालाल रे। आजोनी, आजोनी सेवालाल रे, आजोनी, आजोनी नंदलाल रे। बाबा। आजोनी, आजोनी हीरालाल रे, आजोनी, आजोनी सुरालाल रे। आणि आजोनी बाबालाल रे, आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजोनी, आजोनी सेवालाल रे, आजोनी, आजोनी बाबालाल रे। ए, 14 पिढीरा भाया करार गोदी। अरे भाई वा। वाट जोरे बाल गोपाल रे। हाय। आजोनी, आजोनी बाबालाल रे, आजोनी, आजोनी सेवालाल रे। ए भिया, ए काका, सेवा भाया को, ओर बोल अनमोल वेगो। एक दान कलीमाई कलोल मचावाळो छ कलागो। जुने भजन, भजन बोले, सामळे नाही आय, तरी वंदून वंदून मस्त खुश वेगे। हम काही दन भजन बोले, भजन सामळे लावलो। जनाकंती हमारो मुकाबला वाढगो, वदनेती बेरे हेगे बेरे। एकेर मेळ एक कोनी लागरोच। करताणीन सेवा भाया को, काई को, केगो तो बापू दारू लागो। हे! रपिया गिलास पाणी मोल वागो। भाई वा, भाई वा। तार बोलेर वेगे अनमोल रे। हे, हे। आजोनी, आजोनी बाबालाल रे। आजोनी, आजोनी सेवालाल रे। आजी सेवा भाया को। कुटीरो जुपना कुटीर माई रिया। बादेरो सिंग सोनेरो वख जाया। हे परमात्मा, ये सेवा भाया, तारा अनमोल बोल हेगो, करतानी तो आवाज देरे छा, तार बोलेर वेगे अनमोल रे। वेगो तो बापू तार बोल घडगो। रपिया गिलास पाणी मोल बग्गो। सेवा भाया को। आजी एक वात को। हा। खुटीर सपना। खुटीम रिया। बळदेर शिंग। सोनेर मन जाया। आब छ काई बळद? छेनी। तो आगरी आयगा बैला। छ काई? वेचना के कसे? केरी घर झुपना साहब। हा। ट्रॅक्टर आवगे नी महाराज, आब बळदेर काई काम छ। आजी सेवा भाया को रे, और बोले ध्यान रखाड़ो। हा। काई को? हा। कलियुगेमा कल्लोळ मचरो जाय। हाय। बापेन बेटा भिया सुधी बोलरो जाय। याडी बापेर रे कोनी मेळ रे। हा। हो, हो, हो। चालू। नाम काई? अर्जुन राठोड, रेवाळो पुना, ओरे समज चालू विषय पर 51 रुपये दिने, ओरे बद्दल धन्यवाद। हमार चालू विषय सुरुवात करतानी प्यारे भाइयो, थोड्या वेळेम बोला, शेवटेर कडवा कच, कवी मधुकर दोन महाराज तुकारी। हाय। तारे ना मेरी प्रभु वधाऊ खंजेरी। ढाटो ढाटो आजो रे नंदलाल रे। हा। हो, हो, हो। ज्ञानेश्वर, ई घर बांधो। हाव। कुण बांधो? याडी आणि बाप। हा, घर बांधो कुण आप सध्या? कुण बांधो? आप प्रेम भिया। प्रेम भिया। हा। पण प्रेम भिया पर पुण्याई केर छ? याडी बापेर। अब बोलो भा। हन्नो। काई काई? याडी बापेर पुण्य। पुण्याई केर छ? याडी बापेर। अब दोई महाराज उठेन चालूच कर दिने छ। हा। ये घरेर वास्तु के बदल। हा। वास्तु के बदल पच बोलो। हा, पण याडी बाप काई कार्य किदेन पुण्याई केर छ नी घर केर बरेसे वो ओर सारू बोलो। हा, हुनी भोळा। ई घर केर कंती बणो ओर सारू बोलो। केर सारू बोलो छो? हा। जे कमावता। जे ई घर कमायो। हा। बाप। ए, लाली। मर काई भाई ती? ए, होठ पॉलिश लगाए लगाड़ीस गई लाली ने। ए छोरा। हा। ये प्रेम माती हलको हुई है। बहुत एक प्रेम बंजारा के भी छोरा हलको छ माती। हा। प्रेमेन एकच वात करायचं प्रेम, ई जे पुण्य ही है। याडी आणि बापेर। तार याडी आणि बापेर। बापेर। हा, घर एक मंदिर छ। यम देवी देवता। खरे देवी देवता याडी आणि बाप छ। वा भाई वा, येर पुजारी। पुजारी बनूर बेटी बेटा छ। आणि वर वारकरी। हा, ये बेटे जुगणो 16 भाई वारकरी मंडळी। वेगो भजनच वेगे। ये चार वात ध्यानेम रखाडो, ई घर एक मंदिर छ। हाव। ओम खरे देवी देवता याडी आणि बाप छ। हाव। पुजारी वनूर बेटी बेटा छ। हाव। आणि ये बेटे जुगणो वारकरी मंडळी 16 भाई छ। हाव। वेगो भजन। वेगो भजन। चला तो महाराज पिसान जाय तो घरे। आत काई आवगो तारो अब? ज्ञानेश्वर, ये तरुण छोरान के छ, ए बाबा, ए छोरा, आज हमारो प्रेम, वोन का केरो छु म? प्रेमेर कमाई छ, वर याडी बापेर पुण्याई छ, करतानी आशीर्वाद मळो। ये फोटो देखन केरो छु म, फोटो देखो तू। दादी, दादार, बापेर, याडीर फोटो दिखाय छ मन। मोहन रतन जाधव साहेब बापू, ओरे समज चालू विषय पर 51 रुपया दिने, ओरे बद्दल धन्यवाद। मार एकच भजन बी ज्ञानेश्वर महाराज, तमार टेस्ट ले मेलो छु म, मन गमरो कोनी रे। कारण याडी परे त ध्यान रे, बापे परे त ध्यान। हा, हा, हा। याडी परे त ध्यान रे, बापे परे त ध्यान। जन्मेवाळी ती मत वेस बेईमान रे, वेस बेईमान। भारी लाडे ती वगाव मीठो दाख रे, करन तारो वेरो सन। भारी लाडे ती वगाव मीठो दाख रे, करन तारो। हो। याडी परे त ध्यान रे, बापे परे त ध्यान। हा। जन्मेवाळी ती मत वेस बेईमान रे। वेस बेईमान। भारी लाडे ती वगाव मीठो दाख रे, करन तारो वेरो सन्मान। वा, वा। भारी लाडे ती वगाव मीठो दाख रे। करन तारो वेरो सन्मान। प्रेम, ई सन्मान याडी बापेर छ। हा। अन तमाम हमा बी ऊज वात छ। ऊज छ उपकार याडी। डॉक्टर केर बदल बणोच? हा। केर भरोसे प? याडी बापेर। ओ याडी बापेर भरोसे प। हा, टेलर बणोच, टेलर। हा। याडी बाप, म कोनी बणो। हा, अतरा काळो टेलर रच काई महाराज? अतरा कलर राच काई किमेर के महाराज? काई खादी ती डोकरी तार वक्ती। कपडा धोळे सब छ न कलर काळो छ। हाव। ज्ञानेश्वर। हाव, चार भाई छो, चार भाई। हाव। हा, तिन्ही गोरे छ न एक काळो। हाव। पण काई नको? वो बीजेपी, सेना, मनसे न एक राष्ट्रवादी किमेती आये छो को म। ज्ञानेश्वर, हाव। वो याडीर कृपा छ। अच्छा, अच्छा। बापेर कृपा छ। हा, काई कृपा छ, खाणे पिणे परत महाराज वो फरक। काई खाणे पिणे फरक पडो को? डोकरी आचो खादी वे तार वक्ती काई न काई गडबड सरबड। खादी, आचोच खादी। म विचारो काकीन, मको काकी, मधुकर महाराज जन्मो जना तो काई खादी? हाव। काई कुनानु कला, खाय पियेर खूब वेला हेते ते कला। हाव। काई खायेन कोनी मळो करन खादी कलागो कोलिया, करन काळो भूर जन्मोच कलागो हालिया। काई ज्ञानेश्वर। वो याडी ना। हा। ए या, हा। ए छोरा। याडी परे द ध्यान रे बापे परे द ध्यान। चल देवाली की माता रे। भारी लाडे देवा गाव मी तो दाख रे। भारी लाडे देवा गाई मी तो। हा, काई बोलताणी वरो मन मत दुखा। ए छोरा, ए तरुण, काई बोलताणी वरो मन मत दुखा। ए भीम, भीम, भीम। तो डाक बोलताणी प्रेमेती बघा। आंगा बा, आंगा। ए याडी, ए बा, दन काढ रे छ, दन काढ रे छ, दन काढ रे छ, कोडी बाटी खान रखले न काढो। हा, याडी परे द ध्यान रे। हे। जन्मेवाळी ती माता रे सबाए मान रे। भारी लाडे ठेवा गावा मिठो दाखले। हा, भारी लाडे ठेवा गावा मिठो। हो। काई बोलताणी वंदूर मन मत दुखा। काई बोलताणी वोर मन मत दुखा। मिठो डाक बोलताणी प्रेमेती वगा। हा। याडी आणि बाप, दन काढ रे छ, दन काढ रे छ, खोट बाई खान रे खरन तारो वेरो। ओ सन्मान। याडी आणि बाप, छोरा शाळा शिकरोच। हा। कत शिकरोच? पुणा। पुणा। मुंबई। मुंबई। नागपूर। हाव। आग्रा। घर याडी बाप मोठेपण कर रे। हैदराबाद। हाव। याडी बाप काई करेच? हा, मार छोरा। मार छोरा। साहेब बनिया घर आयो। काई, काई? साहेब बनिया घर आयो। वो छोरान केर छ, तू शाळेन जारो छी? हा, काई? तो अभ्यास कर। हाव। तार याडी बापेर नाम चला। वाह। आचो र। अन बाप याडी जे के छ, काई बापेर काई खरावाज काई? हा, हा। पाचवी प्रकार 36 भोजन मांगच काई हो? हा, हा। आहा। जे खरा रे, हा। जे खा रे, जको खराव। हाव। याडी बापेर केम चालो। हाव। वोर केर बार चले गे, तमार भलो वेनी। वेनी। अन याडी बापेर केम चाले तो भलो होच, भलो। अन हलकेती मोठो कीदे तोन। ए हा, हा। शाबाश। तारो कीदे पाळ पोषण। तोन गोळेरो, तोन गोळे, तोन गोळेरो पाणी चटान रखरन तारो वेरो। हा, याडी परे द ध्यान रे। जन्मेवाळी ती माता हे सबाए मान रे। भारी लाडे जीवा गावा मिठो दाख रे। भारी लाडे जीवा गावा मिठो। हो। सुभाष उत्तम राठोड, ओ बाबू सामुती 51 रुपये दिने। अर्जुन जाधव ओरे सामू सुद्धा 51 रुपये दिने, ओरे बद्दल धन्यवाद। याडी आणि बापेर केम चाले तो ये वात वच, पण घर याडी बाप मोठेपण करच। हाव। ये छेजाबरेन ध्यानेम रकाडो बाबा। सांभळो भिया, तमार सारू भजन छ। ये तमारे सारू तो भजन ही आब। आजेर काळेर गरज छ, जे जवान छन, जे याडी बापेन पोसरे कोनी, वोर सारू ई भजन काढोच मधुकर महाराज। वाह भाई वाह। हा, की याडी बापेर सेवा करो, ई सेवा काई चीज छ? काई छ? खरं पुण्य जर व्हे तो याडी बापेर छ रे भिया। वाह, वाह, वाह। कारण याडी बापेन ढेप लगावं लागेनी, अलप लगावं लागेनी, काई लगावं लागेनी। हा। फक्त प्रेमळ भाषाती याडी बापेन जे रकाडते वे, वो आजेरो सुपुत्र। हा। वो आजेरो सेवालाल। हा। याडी बापेर सेवा करतो वे, वो सवारेरो जेठालाल। हा। जो याडी बापेर सेवा करतो वे, परमेदनेरो बामणलाल। हा। आणि याडी बापेर सेवा करतो वे, आंगेर दनेरो रामराव बापू वसंतरावजी नाईक। हा। ओर आंगेरो मधुकर महाराज। याडी बाप जर केते भिया, हा, याडी हमार सारू काई किदी? तारो काई कसे काई बजेट छ? बरोबर छ। करन बोलरो छू। एवढी वावरे माई, खेतारीर माई करंट लगातानी कंपाऊंडेन आज भजनेन चलियारो छेन, याडी बाप काई। ज्ञानेश्वर, हा। याडी काई किदी हमार सारू? हा। टाळे पर बेटान गिटार देल। हा। शाबास। हा। हा। घस घसतानी गाडी दार मेल। तोन कृष्णा रे, तोन कृष्णा रे, तोन कृष्णा रे नाई सदान रखरन तारो वेरो सन्मान। हे! शाबास। जलमेवाळीती माता भेस मान रे। भारी लाडेती वगावा मीठो दाख रे खरन तारो। हो। याडी छोरा शिकरो छ। हा। घर बाप डेरिंगेती केरो छ। मारो छोरा। हा। कत शिकरो छ? हा, पुन्हा। पुन्हा। 2 एकर वावर छ, वगोत चालिय। शाबास। बाप केरो छ। पण मास्तर बणाय सोयरो। छोरान कर्मचारी बणाय सोय रेतो कोनी। मार छोरान मिनार मिना 17,000 रुपया दे मेलरो छू फोन पे। वाह भाई वाह। कहा? याडी मोठ बणाळी करती हिंडच। हा, बाई। मारो छोरा। मारो छोरा। मारो छोरा तो 350 छिचार शिकावाळो छ। काई काई? शाळे माई मास्तर बणेवाळो छ। हाव। पण वोन मालम छेनी, पबजी रम रमन से खोका वेन बेटो झुकड़ो। हाव नी। हाव नी। ज्ञानेश्वर, हाव। काई किदो, छोरा घर आवा, वो पुस्तक न मेल। हाव। याडी के बेटा, दुबळो करक हेगो रे। हाव नी। काई सुकान पापडी हेरोची रे। हाव। अतरा अभ्यास कर मत रे। हाव। मेल रे बेटा पुस्तक। हनु याडी क। लाडेती। छोरान पिसा बाद भरे पुराय। हाव। याडी केरी छ मारो छोरा कर्मचारी हे नी। हाव। ई छोरा होटो डॉक्टर साहेब। होटो को 8 दन रोन परतीच पालकी लेन चलो आव। शाबास। जना याडी विचार, बेटा, ई कुण? आये, तारज बोडी, तारज। बोडी। कुण जतिया? अन को? हनु न विचार। खोक लागो, जेती मळवती खोक लागो। कारण येरे सारू दी दनेर जीवन छ, या जीवनेम आचो रेन चले जावा। हा। अबल हमार महाराज सुंदर अशा प्रकारे उंदरू ये म अब डिस्टर्ब करना को, उंदरू मेळ लागो तो मस्त, पण अब मन बोले लगाडो हमार महाराज करताना जसे बोल लिदो। कारण भजन कच। पोरागडेमा जत्रा भराये। पोरागडेमा जत्रा भराये। ओ जत्रामा स्वामी आय गोसाई आये। ओ जत्रामा स्वामी आय गोसाई आये। माते पग टापुरिय। माते पग टापुरिय। पगेमा खडाउरिय। पगेमा खडाउरिय। खांदे प धोळो सेला लाये। म्हणजे रामराव बापू रंगे रंगेरी वात किये। बोलो बचन बापुरो घड जाये। देशो देश फेरी हमारे सेवा। दयाळू तोन जाणू रे लागो। हा, हा। सद्गुरुनाथ महाराज की।